हम तान्या झा गोड़ छू के गोड़ लागतनी। खुश रहा, बाद रहा, सदा सुहागी रहा। लेकिन एगो बात बताओ कि तू हमनी के बलात्कार काहे करतारू? क्या बोला तूने? ना हमार मतलब है कि भोजपुरी के बलात्कार काहे करतारू? नहीं ना तो देखी लोगिन जरा। एकर बहिन चुत केतना बड़ जुगाड़ बा हो कि 3 दिन से लेता तो वो बेहोश ना भइल। ये बड़ी अच्छी बात है। कौना ब्रांड के टॉनिक पिएला जे इतना एनर्जी बा? गुड क्वेश्चन। कुछ हमनियों के दे दो, केतना में मिली? साला इतना सस्ता, केहू के तो भरोसा भी ना हो सकेला कि इतना भी सस्ता मिली। बात तो सही है। अब बताएं लोगिन कि एक बोतल पानी आ एक गिलास गन्ना के जूस पियला से तो अच्छा न बा कि भौजी के चूस ला, ना तो कहियन कि भातरा कतनो ठोकेला तबो न लइका होखेला। नहीं जरूर कुछ गड़बड़ हो सकेला। क्या बात कर रहे हैं? हाँ, गड़बड़ ई हो सकेला कि भातार के बल्ब फ्यूज हो गइल होई, आना तो तारा इंजन के गरम सूता जल गइल हो। धत तोरी के बहन चोद अब समझ में आए लेकिन लड़का काहे ना होखेला। अरे ना समझनी तो ध्यान से सुनी। समझ रहे हो? अब तो समझ गए नीनू लोग कि गलत टंकी में मोबिल डाली तो लड़का कहाँ से होई। यही से कहे नहीं कि पतिव्रता बना लोग, भातारे पर रह, लेकिन ना रहा नहीं जाता। मन रखनी भइल बाड़ी, भातार के पीछे देतारी आ देवर के आगे देतारी। ऊपर वाला भी ऊपर से देखता होगा तो उसे शर्म आती होगी। तो अब का होई? हाला होई ना। अब समेटा यही नहीं, अभी और सुनिए। अरे भोसड़ापुर नगरी के नंद कुमार, ई कौन भाला हो कि अपना जोगाड़ के सब जगह छीट दी? सही पकड़े हैं। यही से नुत्ते गालवा बाबा पगलाइल बा। देखी लोगिन, अब का करे के बा ना करे के बा रउआ लोग सोची। अच्छा। हम तो अब जातानी भाई, लेकिन जाए से पहले को बात कह देतानी, नीचे लाइक शेयर कमेंट करके जो लोग वीडियो देख लेवेला, फॉलो ना करेला तो कोई मजा ना आवेला। जे तरे मजा तोहनी लोग ले बतारा, वही खताने तरे हमरो के मजा दो ना। नीचे जाके फॉलो करला लोग, पेजवा के फ्री में फॉलो होला। मिला तानी, बाय बाय, टेक केयर, जय हिंद।